70 रुपया के कल मेकअप सामान हे। 1 रुपया के माचिस लाने हो। आ जाओ। अच्छा, लइका कतका खाए हो? सुबह कन के पैसा खाई खवा? 1 रुपया के माचिस ले सौनो लिखत हस तेहा। अउ लइका 2 रुपया खाई खाई सौनो लिखत हस। एकर मतलब कि अंदर कंजूस मत हो तेहा। कंजूस वाला बात नहीं है। जब तक महीना में कतका कमात हस ते नहीं पता चलही, कतका खर्चा करत हस ते पता नहीं चलही, तो हिसाब कैसे बनही कि हम महीना में कतका कमान तेन ह? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अतना कंजूस मत हो तेहा, सब घर तिहार के सामान आ गे हे, अउ ते लाबे सामान कि नहीं लास, तउनो ल बता दे। अब काय तिहार सामान लेबे? कोनो भी गुलाल लगाही, ओकरे गुलाल धर के अइसे गुलाल लगाने, अउ काय जबरन खर्चा करबे? हाँ, तो फिर गुलाल नहीं लावस, तो फिर अतना बड़ तिहार में रोटी पीठा नहीं लाना है का? सब घर बनही तो फिर। अरे, रोटी पीठा तिहार के बाद में बनाबो। ये बड़ी अच्छी बात है। भात सब्जी तिहार के बाद खाबो, ठीक है? अउ मैं सुतत हँव, मोला डिस्टर्ब मत कर। अरे, कहना क्या चाहते हो? झूठ बोलो। ले ठीक है भाई, टेंशन मत ले, मैं जात हूँ दुकान, अभी लावत हूँ सामान। ले लान तो झोला ले। रुको जरा, सबर करो। सामान लाना होही तो फिर ढंग से लाबे, रत्ती रत्ती कर मत लाबे। ठीक है ना, मैं ढंग से लाहूँ। ऐसी मीना कुमारी के लिए तो और ये शहर छोड़ के, ये चाल छोड़ के निकल जाएंगे और मस्त में ऐश करेंगे। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। आज चर्चा चलत मामी, तुँहर मन के। हंसकट लागत हे, दुनों बहिनी गोठियावत बइठेन भांचा। अच्छा, ले ठीक हे, गोठियाव। कुकरी ल 1000 रुपया जाथे कहत रहे, त एको झन लेवा लेइस? नहीं। नहीं, आय रिहिस काली त, एहे मन करा, कबरा कबरा हे, पूछी मन करा, हमरो फेर उंकरो हा। त कइसे? बने कि देवधामी बर। अच्छा। त टानी घर गे रिहिस हे। हाँ, ओकर ह पसंद करिस होही, जादा होही ओकर। ओकर घर ले लेगिस, कानी लेगिस। त दिन मान कहाँ धराही ओकरो घर। त खाए बर हमन बेचबो गा, बेचे बर अउ काम के लइक नइ हे, अइसे केहे हे। कतका म देबो कहत हव? भाव पटही त देबे भांचा। बेचबे त 1000 में कही नी, 600, 700 कही नी, त 800 कही। तीन ठन कोनो बेचा जाही त 3000 होही। काला 3000 के होही भांचा, हमर नाती ह रांधहूं तिहार के दिन नइ बेचंव कहत हे। त तीन ठन कुकरा रांध डरही वो तिहार हरे तेमा। ये भांचा काला बताबे, दू ठन ला तिहार के दिन रांधबो कहत हे, अउ एक ठन ला बिहान दिन उतारा मारे बर। और मेरा तो मंत्र है, न खाऊंगा, न त दारू वारू पीथे त ते मना नइ करते वो सियान होके? काला गोठियाबे भांचा, कथव नी मानय, पीथव त शांति लागथे कथे। दारू नहीं रे बाबा, दवाई है। कतका दुख हे तेला हम जानबो कथे भांचा, अउ पीथव त पता नी चलय कथे। त ते का किथस वो तोर नाती ला? मैं का कहूँ भांचा, करजा बाढ़त ते दुनिया ल पता हे रे कथव मैं तो। ते नी पियस खास त का सब्जी बनात ह भांचा तुँहर घर तिहार के दिन? अब काला बताबे ओ मामी, मैं ह त काहीं म खा लूहूँ, चट्टी बासी म खुश रहिथंव। बाकी हर घर में एक झन न एक झन तबाही रहिथे। त ते त होशियार हव कथस भांचा, ते समझाते नहीं। का होशियार हव मामी, अब मैं काय समझाहूँ, आज तक मैं खुदे नहीं समझ सके। ले मोर करा भेजबे भांचा, मैं समझाहूँ। ले ठीक हे, त काय समझाबे मोर छोटे भाई ला, तेला बता दे ओ मामी। पीथस खाथस ते बने करथस भांचा, आधा पैसा ल घर में दे कर अउ पैसा नहीं रहे ते दिन मांग के पिए कर। भई वो मामी तोर कर काय भेजहूँ, मिही समझा लूहूँ। ले निकलत हूँ, जानत तो हस बिजनेसमैन आदमी हूँ मैं। हेलो, सामान लान लगे, देख ले। काय काय ले हस, दिखा पहली मोला। बैठ। निरमा हे। ये दे नरियर, ठीक हे। अब ये दे चूड़ी रंग, एक गुलाल। अते कन गुलाल ला मैं काय करना? ये आधा कोनो निरमा ला ये दे। आधा आधा ही सामान। तो काम चलना चाहिए ना, अतका का निरमा तो कम लागत हे, बस का हो गे? ये दे बेसन भजिया बनाए बर। देख, मैं रोटी नहीं रांधों, एक कर रखे तिही रांध। चड्ढा, समझाओ इसे, समझाओ। एकर देखे मोर दिमाग का काम नहीं करत हे, महूँ कुछ नहीं कर, तिहार बारे तब। कोनो नहीं समझे मोरो दिल। रंबा हो। हेलो। काय करत हस दीदी, तिहार बने मनात हस तो? काय तिहार ला बने मनाबे बहिनी, एक ठो रोटी पीठा भी नहीं रांधे हवन। काय हो गे दीदी, तेमा कहीं कुछ नहीं बना हो कहत हस? काला बताबे, वो सब सामान ला 2-3 रुपया के लाने। डौका नखरा वाला। पिंकी, आ तो। काय? मैं होली खेले बर जात हूँ, ते घरेच में रहिबे। तो शरम आना चाहिए, मैं टी शर्ट ला पहिन के जात हस होली खेले बर, जवान हस का? तिहार बार के जवान बने पड़थे ना भाई। टी शर्ट के पहिने ले बूढ़ा ह जवान हो जाही का? अरे वो सब ला छोड़, कोई गुलाल लगाए बर आही तो जबरदस्ती लगाही, त मत लगवान देबे। काबर आजकल के कानून हे कि कोई जबरदस्ती न लगा सके, कोई लड़का जबरदस्ती करही तो मार भी देबे, बता दे। का 12 महीना तिहार में गुलाल लगाए बर मना कर दूँ मैं? हाँ। अरे भाई, ये पुआ खाथे ना, ते समझस नहीं, अउ जबरदस्ती लगाही त कान लगवा दे, सीधा मारबे, बाकी में दे दे। ते भले जा, दूसरे घर वाली मन संग में नाचत रहिबे ते हा। मोर अलग बात हे ना, ते नहीं समझे, मोर से बहस मत करे कर भाई, मैं से मार मुरा दूँ। मैं नहीं जाहूँ तो सब बोलत धर ली, मैं अलग टाइप में आदमी हूँ, पूरा गांव में प्रसिद्ध हूँ। महूँ जाहूँ, मोरो शौक हे जाके नाचे के, मैं तोर बता दे हूँ। हे प्रभु! हे प्रभु! जब तोर मना करत हूँ तो काबर जाबे? मैं पीटी दूँ, बता दे। कहीं नहीं जाना है, कहीं नहीं जाना है। लोग लइका वाला होके जवान जवान मन संग में जाके नाचथे। बड़ा मोला मारहूँ कि कहाथे, आवन दे फिर मैं ओला बतात हूँ। का करत हस भांची? चल बैठ मामी। अभी मजा आएगा ना भिड़ू। भांचा घर में नहीं हे का भांची? वो चौक डहन मटमटाए बर गे हे मामी। का मटमटाए गे हे गई? कभू माई लोगी मन संग में नाचे नहीं मामी, ते नाचे बर गे हे वो। तोरो संग नाचत होही भांची? ओला मोर संग नाचे बर शरम लागथे मामी, तिहार बार में एक ठन गुलाल ला भी नहीं लगा हे मोर ऊपर। भाई के भांची, आजकल जमाना वइसने हे, काला बताबे। मोला कोनो डहन मत जाबे कि कहात रहिस मामी, अउ जाबे त मारहूँ कि कहात रहिस, त मैं तिहार बार के ऊपर मार खाहूँ? काबर तिहार बार के मार खाबे भांची, ते ओला नहीं मारे सकस? मैं कइसे ओला मार दूँ मामी, डौकी परानी होके, कइसे कहिथस ते हा? दिमाग लगाबे सब हो जाथे भांची। वो बेटा जाथे त मनमानी थोड़े करही। करथेच हे मामी, मैं जब ले हूँ तब ले एकर दुख ला झेलत हूँ। त रोटी उटी बनाए भांची? ओ दतकी दतकी बेसन ला लाए हूँ मामी, 2 रुपया के, त मैं काय रोटी बनाहूँ? ये भांचा सही में कंजूस हे वो भारी। त तुमन काय काय रोटी बनाहू मामी? त तुमन खुदे नहीं रांधे हो, त मैं कइसे बतावां दाई? त बताबे त का होही मामी, तहूँ एकदम अच्छा कहिथस। अब तोर घर आए भांची, ते देते त मैं देतेंव, अलदा बलदा का आय। ए मामी के भी भारी दिमाग हवय, दिखे में तो भले परेतिन असन दिखत हवय। ले भांची त जात हंव, रोटी नहीं रांधे ते का करे बैठों। बैठ ना मामी, तोर भांचा खाए पी होगे, थोकन के बाद में आ जाही। अरे तो लइका बड़ा कम पैसा धरे भांची, पैसे कहीं नहीं ले पता। एक नकली पैसा हरे वो, पैसे कहीं ले लूँ ये पैसा से। ले जात हंव भांची। हाँ, ले आओ अभी मामी। क्या यही प्यार है? खुशी रह बहिनी, बने हंसी खुशी से रहे कर। हाँ। चल न त दीदी, जाबे त। ले ते चल रे बहिनी, मैं आत हवं। दीदी। ते कहाँ हस रे? ये घुमा घुमा आ जा तोरे लिए। हैप्पी होली भाई। हैप्पी होली दीदी। खुशी रह। ले बैठ ना भाई, खाना वाना खा के जाबे तो जीजा से भी मिल लेबे। ले जात हंव दीदी, मैं जीजा से मिल गेंव, ठीक है? ते कति मेर मिल गे चौकट से रे? रस्ता में घर मिले पर करिया करिया दिखत, पहचान नहीं आवत हो। त का होगे, खाना खा ले। अभी मजा आएगा ना भिड़ू। करिया करिया दिखत हे इसी का, मतलब आने की वो पहचान नहीं आवत हे। यही तो अच्छा मौका है, आवन दे ओकर मजा ला अच्छा से बताहूँ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तोरे मया ला थोकिन मैं पा लेतेंव राजा। हे होली हे, होली हे, होली हे, होली। आगे तइसे लगत हे। होली हे, होली, होली हे, होली हे। मत लगा के, मत लगा, मोर पसंद नहीं है। काबर नहीं लगाहूँ? मत लगा, तुम्हें समझ में नहीं आता तोला? मोर घर वाला ह मना करे गुलाल लगाए बर, ते जबरदस्ती करबे त फिर मार नहीं खाबे ते हा? अब मिही तोर घर वाला हंव, ते कैसे मुही ल मारथस? पहली नहीं बता देस ते हा, पूरा रंग गुलाल ला बोथ के आगे करिया करिया में तो चिन्हा। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। मोर स्टाइल ला देख के मोला सब पहचान डरथे, ते जान सुन के मारेस मोला। ते कुछ भी कही, मैं नहीं चिन्ह सकेंव, तेकर से तोर मार देंव, ते जाना मैं नहीं। झूठ है, झूठ है। ठीक है, तोला बाद में बतावत हूँ। ओह नो! ते का बताबे मोला? ते जब बताबे तब, मैं तोला अभी जान बूझ के मारे हूँ। चल, अब महूँ जाहूँ होली खेले बर, मस्त मजा आही। ए साल तो मोला बहुत मजा आइस होली खेले में। हैप्पी होली बहिनी। का करत हव? खुशी रह। ते कति डहन जात हस बहिनी? मैं चौक डहन जात हंव। तो चल, महूँ उही डहन जाहूँ। तो का करे जाए भैया, दबा दिया जाए। अरे चिल्ला नहीं रहा है भाई। चिल्ला नहीं रहा है यार, तुम बात ला समझे कर यार भाई हो।